महासमुंद में आयोजित गणतंत्र दिवस समारोह में राज्य के खाद्य मंत्री दयालदास बघेल हा परेड के सलामी लेके संगे संग तिरंगा झंडा लहराइन और मुख्यमंत्री के संदेश के वाचन करिन। ए मौका में खाद्य मंत्री हा किहिन कि पिछला एक साल में राज्य सरकार हा मोदी के गारंटी ला पूरा करे बर लगातार गंभीरता से प्रयास करत हे। संग संग पीएम आवास योजना के तहत भी हितग्राही मन ला उनकर मकान उपलब्ध कराए में कोई कमी नहीं होन दे जात हे। उनकर कहना रिहिस कि आने वाला दिन में पीएम किसान सम्मान निधि सहित राज्य सरकार के भी महतारी वंदन योजना और दूसर योजना के लाभ बर नवा सिरा से हितग्राही मन के सूची तैयार करे जाही, जेखर से जउन मन पहिली छूट गे रहिन, ओमन ला भी हर योजना के लाभ देवाए जा सके। ए मौका में विभागीय झांकी के प्रदर्शन के संगे संग सांस्कृतिक कार्यक्रम भी आयोजित करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।